सिंध जे ख़ूबसूरत शाइर साईं अयूब खोसो साहब जो ही ख़ूबसूरत गज़ल अवां दोस्तनि जे नाव कंदासीं। साईं अयूब खोसो साहब चए थो त चूड़ियुनि सां गॾु चंग थियासीं, चूड़ियुनि सां गॾु चंग थियासीं, राति असां गुल रंग थियासीं। मोहबत हुन जी मेणबती थी, मोहबत हुन जी मेणबती थी, पाण बि यार पतंग थियासीं। नज़रुनि में बाबीहा तड़पिया, नज़रुनि में बाबीहा तड़पिया, ॻाल्हियुनि में सारंग थियासीं। अहिड़ा तारनि अॻु न ॾिठा हा, अहिड़ा तारनि अॻु न ॾिठा हा, जहिड़ा विजड़ियुनि वंग थियासीं। कहर वॾी काराण पखेड़ी, कहर वॾी काराण पखेड़ी, निखरी नेठि चिड़ंग थियासीं। तूं ही रहबर तूं ही दिलबर, तूं ही रहबर तूं ही दिलबर, दिलड़ी तोते दंग थियासीं। चूड़ियुनि सां गॾु चंग थियासीं, राति असां गुल रंग थियासीं, राति असां गुल रंग थियासीं।